वनरत्तमं देवीं सरस्वतीं व्यासनं तत् जायतमुदीरये मुखं करोति वाचालं पुंगमिलङ्घयति जयकृपातमहं वन्दे परमानन्दं माधवं गुरुवे गौरचन्द्राय राधिकाय सदायै कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। সবাই হাত তুলে আমরা কৃষ্ণ নাম করব উচ্চস্বরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে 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 কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। জয় জয় শ্রীমদ ভগবত প্রেমানন্দে হরি হরি বল मन हरि बोल। राधा गोविंद प्रेमानंदे हरि हरि बल मन हरि बोल।